ए माँ, ये तो मन्ने रोज रोज ले जाओ फेरी लगवाण खातर, किम्मे कोनी होणा। क्यों? क्यों के थी? मन्ने नू बताओ, हो जाएंगे बालक, कदे होंगे थाम आप? साल भर ब्याह ने, पहले लागी फेरी कटवाण। ये फेरी कटण में तेरा दिक्कत हो सै, इस बहाने एक्सरसाइज हो जाएगी, माड़ी हळवी हो जाएगी। अच्छा माँ, हळवी तो छोड़ ना, मैं नू सोचूं हूँ, थमने तो मेरे पां तुड़ा दिए उरै हांडा हांडा के ना। हैं? कोई दिन गाम जा आऊं माँ। क्यां तै बेटी, आड़े के काम में तोड़ूं हूँ मैं तन्ने? तेरी गेल्या बराबर में लागी रहूं हूँ। बता, कोई एकली दुखी होती ना, तो वा लुगाई नू सोच्या करे, थोड़े दिन अपने पीहर चली जाऊं, उड़े जाके आराम करूंगी। माँ, काम आली कोई बात कोन्या। फिर आप नू देखो ना, मन्ने 6 महीने हो गए गाम जाए, मेरा भी जी करे माँ तै मिल आऊं, भाई भाभी तै मिल आऊं, गाम के रुख देख आऊं। बेटी, रुख तो सारे कैसे हैं, रुखां में भी के बदलाव होता, आड़े के देखण लाग रही तू रुख। फिर भी माँ, सासरे के रुखां में सासरा आली फीलिंग आवे। इब सासरे के पेड़ां ने देख के भी घूंघट काढण ने जी करे के देवर जेठ खड़े हैं। इब आपका गाम के रुख देख्या पाछे न्यारी ए बात हो जाए ना। अच्छा, मैं बताऊं तन्ने। के? पीहर जाया करे बेटी जब, के तो उड़े तै फोन आया हो, के उन्हें किमे काम हो, वो लेण आ रहे हो। बेटी, बिना बुलाया आदर ना होया करता। तन्ने उसकी भोले की पार्वती की वा किताब पढ़ी है, शिव महापुराण? जब भी मैं गाम जाण की बात कहूँ ना, जिद्दे आप मन्ने या बात याद दिवा दो कि तन्ने वा शिव महापुराण पढ़ी है, वा शिव पार्वती की बात पढ़ी है। माँ, इब अगले मन्ने फोन पे तो या बात कहंगे कि बेबे आ जा, घूम जा, नू तो सै कोनी के इनविटेशन भेजें या खुद आवें। भोला है ना, नाट गया था गोरा ने, न्यू बोल्या, अक ना पीहर कोनी जाणा। फिर तेरे घर तै गई थी। हाँ, फिर के होया था? गई थी तो। माँ, ना तो भोले ने गोरा खो दी थी। ना तो थारा बेटा भोला और ना मैं पार्वती। बन जाओ ना फिर। ले भाई, घाम कसूता होण लग गया। ये बैंक में जाऊंगा ना, इतने तगड़ी गर्मी हो जाएगी। फोन युवराज का, आज क्यूकर याद आई इसकै? माँ भी कोनी। हेलो। हेलो। अरे क्या हाल है भाई? भाई बढ़िया। युवराज, क्यूकर याद करया तन्ने आज? भाई, मामा आळां ने भी संभाल लियो। भाई, एक बात बता, मामा ने जिद संभाळां, छोटे टाबर हैं वो। अरे थम तो बड़े बड़े हो रहे सो। अरे एक बात बता, मामा आळे वो दूसरे हैं, वो तो हमने याद ए ना करें। अरे भाई देख, थम दूसरे हो, फिर भी याद कर लियो हो। अरे मामा आळां ना संभाल सको तो जमीन में हम सारे, उसने संभाल लो। जमीन में हम सारे? मतलब कोई अस्पताल बणा है के? हाँ। अरे उस कबाड़ धरती में कड़ै अस्पताल बणा था, उड़ै जोहड़ जाड़ खुद रहे पहलां ए। जोहड़ जाड़ सब हट गए, ये एम्स बणैगा भाई, आके संभाल लो उसने। अच्छा रे। हाँ। चल ठीक सै भाई, हाँ तन्ने बता दिया, बहुत भला रे की बात सै। ठीक सै। ठीक है। मेरी माँ तै बता दूंगा भाई। हाँ भाई। ठीक सै। ठीक है भाई। राम राम भाई। राम राम भाई। चाले की बात सै रे, एम्स आ गया। अर ऊपर तै देख ले, ना तो सोमू ने बताई, ना संदीप ने बताई, मठे दोनों कसूते हैं। अर मामा जमा डूब लिया, ना तो मामा देख ले, मेरा बाबूजी आ करदा, उस टाइम पर सारी बात बताया करदा, सारे काम करदा। हाई तो मेरी माँ ने बुलांदा ने, अर ना बतांदा किमे। इब कड़ै गई मेरी माँ? बावन है, लेकिन न्यू जाऊँ मैं। हाँ यार जो, हाँ? मन्ने तो ऐसा लगे है, आज दीपक ने भी वार होगी जाण में। एक सामण सै, सामण में कढ़ी ना बनाया करे। आ जाओ, मैं थारी कढ़ी की बाट देखण लाग रहा सूं 1 घंटा तै। ए बेटा, थोड़ा टाइम लग गया। टाइम लग गया? हाँ। माँ, सवेरे 5 बजे जाओ हो, अर इब ती। अरे, ब्रह्मांड का चक्कर काट के आणा पड़ा पूरा। हाँ, परिक्रमा मारनी जरूरी थारी, है ना? एक तो आप बरगी या बना ली, आप तो थी ए खुद। अरे बेटा, जब सासू बहू इकट्ठी हो जा ना और बोलण बतलाण लाग जा सही तरीके तै, तो प्यार प्रेम बध्या करे, कदे लड़ाई ना होंगी। फिर तू न्यू धूण मारता हांडैगा, अक मैं बहू की मेर ल्यूं, कि मेरी माँ की मेर ल्यूं, तो हम इसी नो बताणे कोन्या द्यां। माँ, मैं मेर कुण से की कोनी ल्यूं, सीधी बात है। इसकी मेर ले ली तो पाछे तै इसकी मेर लेंदी पाओगी, तेरी मेर ले ली या तेरी मेर लेंदी पाओगी। मैं बेहुदा, मन्ने बेहुदा होणा कोनी, थम घुलो, राजी रहो, किमे करो। थमने बीच में पड़ने की जरूरत है कोनी। हाँ, ठीक सै। मेरी बात सुन लो। रोटी बना दूं? जा, तू रोटी बना, भाज जा, तावळी जा। जा बना ले। तो। अरे जा बना ले, साची कहूँ। हाँ। एक बात बताऊं? की? युवराज का फोन आया था। हाँ। वासी मामा आळा का। अच्छा, अच्छा। न्यू कहा था, जो थारी जमीन थी, वो जोहड़ आळी। हाँ। जमा वो खत्म जमीन। हाँ, हाँ। वो एम्स में आगी। न्यू कहा, क्यों आ गया एम्स? अस्पताल बनागा। अच्छा, उस जमीन के ऊपर? उस जमीन के ऊपर। और गाम ना घणखरी रिक्वायर कर दी, वा दे दी। हाँ, हाँ। जा ठीक, जिनका नाम सै। हाँ। अरे वा बिकेगी कई कई करोड़ की। अरे माँ देख, आप इन चाहिए कोन्या, अर दोनों आगे नाम करवाया जा जमीन। अरे, या तो सही कहा है बेटा, पाछे वो लड़ाबे माचते हांडेंगे उनके। खरामाटी होगी उनकी बेचारे की। वो न्यू कहेगा, मैं बुआ की जमीन ना दूं, वो न्यू कहेगा, मैं ना दूं। इब मैं एकली जाके नै दोनों का हिसाब कर आऊं। हाँ, यो काम कर, सुन, सुन डाले हिसाब करिए माँ, भेदभाव किसी के लिए करिए ना। अरे मन्ने के घरां ल्याणे हैं बेटा, मेरा भगवान की दई मौज सै, तू कमाण लाग रहा, मैं तो तेरी ये कमाई में संतुष्ट सूं। वाए तो कहूँ सूं, बस तो है ना, दोनों का हिसाब सुन डाल के रहिए। अरे माँ बेरा सै। इब आ जाओगे के? थारी बात कोन खत्म होवे दोनों की, धूप में खड़े हो, आ जाओ जल्दी भीतर। ले, मैं पूरे दिन धूप में हांडूंगा। संदीप। हाँ बाबू। कड़े जाण की तैयारी कर रहा है? जाण की कित्ते तैयारी कोनी बाबू। बेरा कोनी, 1 घंटा होगा शीशा आगे खड़े ने। थारे ते बात करनी थी। मेरे ते बात करनी तो मेरे धोरै आके बैठ के बात करे, उड़े खड़्या सै। बैठ तो गया, मैं न्यू कहूँ था, छोरा का जन्मदिन आ गया, किसने बुलावां अर किसा प्रोग्राम करां, कौन कौन आणा है अर कौन कौन नहीं आणा है। ले बेटा, भाई जन्मदिन आ गया ना, बढ़िया सै, जन्मदिन मनाओ। आप ही घर आले सां, अर तेरी ताई सै, अर तेरी ताई के बालक सै। क्यों, न्यू तेरी बुआ तो रही सै रूस भाई, वा तो आवै कोनी। इब आप ही घर घर के मना लेंगे। बाबू, एक बात बता, बुआ तो खामखा ही नाराज हो रही सै, कोई बात ना चीत ना। अर फिर और भी आणे सैं, थम दोनों को ये ताई हो जाए, ते बालक हो जाएंगे। अर तो इस तै बढ़िया मैं न्यू कहूँ सूं, गाम राम में एक आधा और बुला लेंगे, जो थारे यारे प्यारे हैं, वे आ जाएंगे। जन्मदिन मनाओ, ढंग तै मनाओ। अर के बेरा बुआ तै बात कर लो, मान भी जा। थमने के लागे है, अक बुआ रूस के जा रही है अर फोन कर देंगे तो आ जाएगी? अगर इसा ए होता तो वा रूस के ना जाती। उसने के भाई भाभी ना चाहिए, भतीजे कोना चाहिए? अरे बेटा न्यू है, देख, कोई ब्याह थोड़ी सै, अक उसने बुला ले, उसने बुला ले। अरे जन्मदिन सै, घर घर के मिलके नै अर मना लेंगे ये बस, और के। अर बाबू आ भी गई तो वाए बात है, आपां फंक्शन करण लाग रहे खामखा में, अर वा आके अड़े जुलूस काढेगी। अरे मन्ने बेरा है भाई, वा तेरी बुआ कोनी आवे। क्या तो ना हूँ। ओहो बेबे। हैं? बुआ। अरे मन में तो न्यू सै, अरे राम राम थारी दो बार। राम राम। बेबे, आ जा, बैठ। हैं? तम तो न्यू चाहो हो अक बुआ ने रुसाए रखां, कदे कोई तीळ तक नहीं देणी पड़ जा ना। ना बुआ, इसी कोई बात कोनी, हम ये तो कहण लाग रही थी, तू मन्ने तो गेट पर सुनी, तू न्यू कहण लाग रही, तो वा तो आवे कोन्या। तो बुआ, तम तो रुस के जा रहे थे ना, जाती कहूँ थी। फिर रुस के जा रहे थे, तू मना ल्याई, बुआ तो जब भी एकली आई है। बुआ, वा बात सै, वो कोन कहा करे, पाटोड़े नै सीमै नहीं, रुसोड़े नै मनाओ, नहीं तो फिर काम कुकर चाले। चौथे चणे, तू तो बोल रहे ना भाई। बुआ। तू तो कह दिन का सही कोन्या। अरे भाई भाण की लड़ाई थी, भतीजे तो मना के ल्या सके। भतीजा रोण लाग रहा था बाबू आगे, मखा बुला ल्यो बुआ ने। कोई बात कोनी बेबे, ये बालक सैं, कोनी बेरा। अर तू आ गई ना। तू डूब्या पड़्या, तन्ने कौन सी बेबे, अटे ये रे, छोड़ लत्या ने। ए बुआ, तन्ने कौन सी बेबे की कदे मेर आगी रे? बेबे, हम तो तेरे तै कदे नाराज कोनी होए, तेरे बेरा कोनी, तू रूस के न चली गई। अब छोटी सी बात सै बेबे, भाई भाण का किसने बंड्या सै, नाराज नहीं होया करे सैं। हाँ, या ए बात मैं कहूँ सूं, अक बाण भाई की लड़ाई अर दूध पर की मलाई, पर कदे बाण मनाई तो कोन्या तने। अरे डूबे ओड़े के 10-12 सैं, मैं एक तो सूं, तेरे पर वाह ना राखी जानती। अरे तो बेबे, हम तो तन्ने देख के राजी होए। कड़े इसने दे, इस महारानी ने, गोड़बर की खड़ी है, पायां का हाथ लाया। ए बुआ, राम राम कह तो दी थी, क्यां तै छो हो रही है? राम राम क्या करोगे, थारा या रिवाज है के तेरे पीहर में? कोई ना, पाँच चुचकारे। चाय बना लिया, ना ठंडा मंगा ले बुआ खातर। क्या पाछे तो इसे चुचकारे, इसे ना चुचकारे। हाँ? चाय बना लिया। तो फिर साइड देनी बना के लिया बुआ, बैठी चढ़ खड़ी। और दूध में पत्ती गिर रही है। ए, मीठा कर दिया बड़ा चोखा, हाँ। हाँ। ये आजकल की बहू है ना, दाने दिखावे कोन चीनी के, क्यों इन अपने डर सै, कदे शुगर बध जा ना इनका। हाँ, हाँ, बस यही बात है। बूढ़े बड्डे की बुआ, न्यू तो तन्ने बेरा ही सै। अरे चाह वा किसी होई, जिसमें होठ चड़पड़े ना हो, हैं? अर बेटा, अर भाई, इसी बात ना होया करे। बाण भाई की है ना, कदे हो भी जा ना कहा सुनी, तो थोड़ा न्यू देख्या करे, बाण तो बाण हो सै, अर दूसरे की दूसरे की हो सै, अर अपनी अपनी हो सै। तो बेबे, म्हारा मन में तो कोई फर्क कोनी, यो भी थोड़ा बहुत फर्क तन्ने ही करया। अरे पकड़ा वा थैली। दे रहा। पूरा बोझ ले रही। के करूं तै? मन्ने तो अपने आड़ पल्ले करने पड़े सै। कित गई बुआ? वो चाय बनाने लग रही है। इधर का आ जाए, चाह ना को पतीला पे बैठ जाएगी तू, फिर आ जाएगी, इतना चाह भी बना लेगी। उस धोरै हो आऊं सूं, भाभी धोरै, ना न्यू कह देगी, उड़ै आके बैठगी, मारती के मना उनने दिखाई ना। ठीक सै, बड्डे होए सैं, हाँ। उड़ै जाण का भी हिसाब सै। अर बेबे, तन्ने तो किम घणा ही खर्चा कर दिया। के खर्चा? पर चाय पी के चली जी बुआ, के वे कित भाज के जा सै? इतनी मैं तो निमटा आऊं। निमटा रखे है, न्यू भाजदे भाजदे नहीं जाया करे। आई है, बैठी, किम पानी, चाय, मैं पानी ल्या दूं पहली, चाय तो पहली। ठीक सै बुआ? बूझ बूझ के ले आऊं तेरे बालक तो। के बात नहीं है, शिक्षा दे रखे। शिक्षा कोनी, बेरा कोनी, बालकां ने सिखा दे, हैं, कह दे, बता, तेरा ही तो घर सै के दूसरा का सै? फिर मैं क्या रोज बैठी रहूं सूं, ये बात तो तन्ने सिखानी चाहिए। बुहारी भी नहीं काढ़े। बेरा ना किसा हाल रख दे, क्यूकर बाखर की डेगची राह में। आए सो के? लता। राम राम, ठीक सै? हाँ, ठीक सूं। कित भीतर बड़ी रहवै सै, बता? बस। हे, राम राम बेटी, राम राम, भला हो, बूढ़ सुहागण हो भाई भतीजे, जींदे रह, थारी जोड़ी बणाई राखै भगवान। हाँ, अच्छा। राजी भी सै? कत्ती राजी सूं मैं तो, तमने देख और हरी हो ज्या हूँ। देख ले, अच्छा। एक तो या बहू सै, हैं, आंती भाज के पां दाबे हैं, अर चाह बनाण चली गई, एक वा दाता सींगी। हेमलता। कह्यां पाछै भी पायां कै हाथ नी लाया उस बीरबानी नै, हैं, न्यू भाज कै आई अर आकन चली गई। उसका स्वभाव उसका धोरै सै नणद, म्हारा म्हारे धोरै सै। सबकी सोच के एक सी हो है। अर या तो कई बार जिक्रा कर दे, मेरी बुआ ना आई, मेरी बुआ ना आई। सुभाव की बात नहीं होया करै भाभी, बात होया करै इज्जत आदर मान की। हैं, मैं के रोज रोज आके बैठूं सूं? दोनों बाबू बेटे ढाळ घुट घुट के बतलाण लागे, मड़ा यो जमीन नाम करवाणी है, ना इन्हें दिखा ते दूं मैं दिन में तारे। ठीक है, मन्नै न्यू सोची, मैं राजी राजी बोल के ले लूं। वो तो थारा काम सै नणद, थम सोचो क्यूकर करोगे, हमने किसे बाहण बेटी का ना चाहिए। मैं तो न्यू कहूँ, जो तेरा भाई का सै, वो तेरा सै, जो तेरा हिस्सा में आवे, वो ले ले नणद, राजी होके दे देंगे। बावली बात क्यां तै करै सै? आजा बेटी, बैठ जा। ध्याड़ी का खाण तै के टोटा बाजै सै, जो म्हारे लिख्या सै, वो तो हमने भुगतना ही पड़ेगा नणद। एक बात बताऊं, आजकल के टाइम आ रह्या सै, भरते नै भरो, रीते नै धोरै धरो, अर मन्नै वो काम करणा कोन्या। उनकै तो लाई आग कोन्या लागती, अर मन्नै सहारा लाणा होगा तो मैं तेरै लाऊंगी। भगवान की दया, मेरै सब क्यां की मौज सै। बेटा मेरा भतेरा कमावै है, समझगी? मन्नै तो यो थोड़ा थारा लोभ सै, भाई कोन्या सिर पै, भाई होंता ना, फेर टेंशन भी ना थी। आई भी मैं न्यू सूं, चिंता ना करै अर माड़ा मन ना करै, इतना मैं बैठी सूं ना, इतनी भी दिक्कत ना होण दूं तमनै। बेरा ना नणद, मैं तो किसे बाहण बेटी का मान भी ना मारदी, फेर भी मेरा तो टोटा पीछा छोड़दा ही कोनी। टोटा कोन्या, भगवान परीक्षा लिया करै अर तू डरै कोन्या। ठीक है, मन्नै बेरा है तेरा सुभाव। ले बेटी, ये के करै यो? ये दो साड़ी ल्याई सूं, इनमें तै एक साड़ी तू छांट ले। मन्नै तो सब तै पहले आड़े दिखाया, मैं कहा उनका के सै, पाछै ले लेंगी। नणद। देख ले इनमें तै कौन सी साड़ी लेगी। ए बुआ, पहले उनने दिखा देते, हम तो भूंडा सुंडा गरीबी में रहण की आदत सै, बाद में ले लेते। ये मेरे पपैये वर्गी बहू, बता तन्नै क्यूकर पाछै छोड़ दूं? तू छांट ले जो इसी तन्नै अच्छी लागै, उसी तो मैं पाछै दे दूंगी। अर ये उसके छोरे का, वो पोते का हैप्पी बर्थडे होगा, उसती ल्याई सूं एक शर्ट। ठीक करया ना? अर ये दो पैंट बुशर्ट सै, एक इनमें तै तू ले ले, कोई सी धरूं। सामान की सै, न्यू ना सोचै आई, वा 150 150 की ल्या री सै। जमा। तेरा भतीजा इसा सुभागा सै, जे निक्कर बुशर्ट भी ल्या देगी ना, तो भी चुचकार के पहर लेगा, न्यू नाक मारणी हारनी। बुआ, या पीली साड़ी ले लो। ये बेटी, मैं तेरे खातर यो बेस बनवा के ल्या री सूं, समवा के ल्याई, 550 रुपये लिए समाई आली नै भी। मखा मेरी बहू जांती ए पहर लेगी, मैं तो ऊँ दिखाऊं थी, दिखां तेरा किसा मन सै। अच्छा। ठीक सै नणद, ल्याई है। साठण का सै। सोना का तार सै। हाँ, पहर लिए। अपणा आप समाती हांडै की ब्लाउज इसका। अर इसी नखरेड़ी सै, के बेरा समावैगी के ना समावैगी। कोई बात ना जब। ले बेरा, ये पकड़, ये उनके घाल ली सूं। ले बेटी। के करण लाग रहे हो? किमे ना, वो बिल भरया था बिजली आला। अच्छा, भर दिया के? हाँ। चलो, यो भी काम में बड़ा। नी पलंटी लागा अर खामखा आज। ना, क्या की, अभी फोन में कहीं भरया जाए, सूना काम हो रहा है। वो, मैं न्यू कहूँ थी, इबकी बार बुआ का थोड़ा सुभाव अलग नहीं है? मन्ने तो इसा कोई ढंग कोन लाग्या कि किमे अलग बात सै, जो सै, वो ही दिखा था मन्ने तो। थमने तो बेरा कोनी लाग्या कि ना लाग्या, पर मन्ने जरूर लाग्या है। एक बात बताओ, मन्ने राम राम जब बुआ तै कर दी थी आते, इतनी देर में तो मेरे तै 70 बात सुणा दी, पैर कोनी छुए, राम राम ना करे, फलाणा थोबड़ा आली, धिकड़ा थोबड़ा आली। और रही दूसरी बात, मैं चाय बनाण गई, इतनी देर में बैग ठा के चली भी गई। तू न्यू कह बैग लेगी अर उठ के चली गई, चाह ना पी। मैं न्यू सोचूं अपणा आगी भिड़ दे, ना तो वो आया भी ना करे। लोगां ले जाया करे कि मेरा छोटा भाई सै, जा आऊं खड़ी खड़ी। तो आण का ना तो वा उससे कहा आया करे, बडला बडला कर, बडला का एज सै। तो आण का के फायदा, जब बैग ले आई इस घर में तो दोबारा ठा के ले जाण की के जरूरत थी? यो के घर कोना, यो के भाई कोना? अरे इसा उस बैग में के ले रही थी जो ठा के ले जाणा पड़ा? उस बैग में चाहे किमे हो चाहे ना हो, बुआ नै आड़े धरणा ही कोन था। मैं के कहण लग रहा हूँ, उसकै भूल पड़गी, जाणा तो उनकै था, अर आ अपणै गई। अर फेर रही बात, चलो आई है, आवड़े की इज्जत करो, चाह पाणी की पूछो। अर तन्नै भी पैर दबाया करै, बड़ी लुगाई कोई घरणा हो जिब, भाई चाहे दादी हो, चाहे बुआ हो, चाहे ताई हो, चाहे चाची हो, इनके पैर दबाया करै। तो इतना ज्ञान मन्नै भी है, बड़े बूढ़े के पैर छुआ करें, पैर दबाया करें, ताई, चाची, बुआ। तो बीच में बाबू नहीं बैठा था, क्यूकर पैर छुऊं? अर फिर भी मन्नै तो पैर छू दिए थे। इतनी सी बात पर बुरा मान के गई होगी, तो बेरा कोनी कि मेरे पैर ना छुए। इसनै बात चाहिए बस, बात का बतंगड़ बना दे है बस। बुरा तो मानी मुन्नी सै, पर आपां नै तो सही रहणा चाहिए, आपां तो सही रहवां। आंदे ही चाह पाणी थोड़ा न्यू दिखै भाई, ले बहू हेज दिखावै सै। तो हेज दिखावै, खड़ी राजी होके गई थी चाह बनाण नै, पी गई फिर चाह, छोड़ गई ना बणी बणाई। वो तो मन्नै बेरा था, छोड़ के तो या हाथ में देवड़ी नै धर के चली जा, इसी सै। फिर रही जागी, फिर दिखावा न्यारी करै है कि मैं राजी होके बिना बुलाए आई हूँ। के बेरा किस लोभ में आई है। अर इबकी बार तो जमीन जमीन का कोई जिक्रा भी ना करै, नहीं तो 70 बार कर लिया करै जिक्रा बैठी बैठी। एक ट्रेली माटी की और पड़ जाए ना, तो एकसार हो जाएगी। ले माँ। बाल्टी और ल्या बेटी, इसमें घाल दियो, यो तलै तै काला हो रहा, रेता का भरया पड़्या। कोई ना, बाद में ले आऊंगी। माँ, बुआ की ये गलत बात कोन्या, अपणा में अर उन में इतना फर्क राखै। वो तो बेटी तेरी बुआ नै बेरा, इब अपणा में मन है, आपां उसनै अच्छे लागां हां, उसमें मेरा के जोर सै, वा तो वाए जाणै। अच्छा अर बुरा लागण की बात कोन्या माँ, बुआ की तो ये गलत बात सै ना, उसके लिए तो दोनों बराबर है, के तो बाळकां में फर्क करै अर के बहुआं में। ए बेटी, तू इन बातां में ध्यान ना देवै। उसनै कौण अच्छा लागै सै, कौण न्याऊ लागै है, इब तेरे मन का मन्नै नी बेरा, मेरे मन का तन्नै नी बेरा। अर फेर रही बात जमीन की, जमीन भी तो आधी आधी नाम कराओगी, न्यू एक कै कूकर नाम करा देगी माँ? फेर इसमें आप ही चोर बाजांगे, अक इननै बहला ली अर अपणा जमीन नाम करा ली। ए बेटी, वा अपणा खुद का हक लेवै सै, इब वा अपणा हक लेके चाहे अपणा बेटा का नाम कराओ, अर चाहे सोमड़ का नाम कराओ, चाहे काळा चोर नै द्यो, वो तो उसका काम है ना। फेर वा बात, तू एक के बात नै लेके क्यूँ जिद्दी पकड़ रही है? माँ, न्यू अच्छा कोनी लागता। ए अच्छा तो मन्नै भी कोनी लागता। ए अच्छा उरै, न्याऊ ओड़ै, न्याऊ उरै, अच्छा ओड़ै। देख, तन्नै बताऊं बात, इब तेरा सुसरा मरया पाछै उसका मेरे में घणा मन सै। मेरे गेल सौ बतलावै दुख सुख की, ओड़ै उसकै भाभी कोनी। अर तेरा काका है, वो भी इसा है, तेरी काकी के मरया पाछै ऊँ जिड़ाण सी हो रही सै उसकै। अर इसी वा सुनीता सै नकचढ़ी, कोनी बोलै राजी। माँ, बोल बतलाण की बात न्यारी हो ज्या है, प्रॉपर्टी की बात न्यारी होवै है। थम समझ ना रहे मेरी बात नै, मैं के कहणा चाह रही हूँ। इब आपां धक्के तै तो उसका किमे लेंदे नी, अर जे न्यू नाम कराओगी तो आपां के नट जावांगे। अर फेर पीर की जमीन तो पीर में रहा करै। हाँ। कोई छोरी सिर पै धर के ना ले जा। इब वा किसका नाम करावै सै, वो उसका काम सै बेटी। फेर भी अगर अपणा नाम करावै तो तू नाट जिए, न्यू ना करावै तो दोनों का करा दे, नी अपणी लेके चली जा। ए तू चिंता ना कर, जो होगा वो सही होगा। भगवान जो करै ना वो अच्छे के लिए करै। हमनै ना चाहिए किसे का। तू कर ले काम, जा लिया बाल्टी। ले आऊं। इसमें ना दिया करियो, रेता की हो जाए, डांगर और पीवै। भाई, तू न्यू चाहवै था ना, अक बेबे नै या जमीन देऊं, तो मैं या ले लूंगी, राजी होके ले लूंगी। उसमें न्यू है, थारा खाण जोगे दाणे हो जा हैं। भाई, मैं क्यूँ किसे के पेट पै लात मारूं? इसी नकम्मी भी कोन्या तेरी बेबे, अक ले थारे के दाणे खोसूंगी। बेबे, वा बात कोनी, या जमीन द्यां थे तन्नै, उस बात खातर तू नाराज होगी। इब मेरी बेबे नै नाराज कोनी करूं, बढ़िया किल्ला है ना पाणी आळा नहर के नीचे, वो द्यांगे। भाई, या बात मेरे घरां जाके ध्यान में आई है। अक न्यू भाइयां का हक नी मारया करते, किते ना किते तो छोरी नै सबर करणा पड़ेगा। कोई बात ना, या जमीन मिल जाएगी मन्नै। मन्नै के आड़ै कौण सा बो कै खाणा है, बेचणी ए तो है। अर तेरे पाणी आळे किल्ले हैं भाई। बेटा अरमान, तू बोलदा कोनी। Our new कहा करै बेबे, बाण बेटी का ना लेणा देणा होया करै सै, उसकी जमीन तो आगे जड़ै सासरा उड़ै होया करै। या तो कोई बात कोनी काका, इब बुआ पैदा उरै हो रही है, तो उरै की तो जमीन लेवैगी नै। अर कौण से माँ बाप हैं बुआ के, इब आपां नै ध्यान राखणा पड़ेगा। बेटा तू बाळक सै, अर देख तेरा हिस्सा भी जागा इसमें तै, तेरे भी नुकसान सै। कोई बात कोनी काका, इसमें तै के, मैं तो पाणी आळे में तै और दे दूंगा, बुआ मांगेगी तो। राजी रहणी चाहिए, क्यां की कमी है? अरे तो देख। पाणी आळे मैं कहण लाग रह्या। देख, तेरे म्हारे इसमें कितना फर्क सै। अरे यो तो बाळक होकै नै इसी बात कहण लाग रह्या, अर तू बड्डा होकै नी समझ रह्या, हैं? जब पाणी आळे मांगूं थी, जब तो तू न्यू कहै था या ले, इब मैं इस पै आगी, तो तू न्यू कहै वह ले। मतलब सारे कै तेरी चालैगी के भाई? तू बेबे एक बात बता, तै भाई का भला चाहवै सै, बुरा चाहवै सै? मैं तो भाई, भाई का भला ए करण आई हूँ। तो बेबे, इब तन्नै इसमें कोई बुराई लागै है तो देख, मैं चंद्रपाल किम्मे नहीं कह सकती। बेबे, तू म्हारा ही भला चाहवै सै ना, तो तन्नै एक बात बतावां, इस जमीन पर सरकारी अस्पताल बणैगा, अर म्हारा दोनों का भला हो जाएगा, अरमान का भी अर मेरा भी, अर तेरा बेबे किमे बिगड़ै कोन्या, या जमीन दे देगी तो। अच्छा रे, या बात थी के? तन्नै कोनी बेरा बुआ? अरे मन्नै तो इब बेरा पट्या है। उस दिन काका नू कहा था, मैं फोन करके बता दूंगा तेरी बुआ तै। इब तू न्यू बता, पेट पाप किसका होया रे? मेरा होया अक तेरा होया? हैं? इस बात का जिक्रा तू ईब करै है, जब मैं थोड़े दिन ना आऊं है, तो या बक बका ले है। के जार बुआ, बेरा भी ना पाटा तन्नै तो। तम भी भाई कसूते हो। मैं के करूं बुआ, काका नू बोल्या, मैं आप बता दूंगा भाई, मखा बता देगा तो ठीक सै काका। बेटा, तेरी बुआ धोरै फोन करया था, बेबे तन्नै फोन ठाया कोनी। अर फेर मखा बताऊं, बताऊं, अब काम धंधा में भूल गया मैं। चंद्रपाल, तेरी कोई मिस कॉल कोन्या जा रही मेरे धोरै। ये बणावै तू फालतू बात। वो कौन सी है, एस्ट्री पेस्ट्री होया करै। हाँ, मेरा वो कढ़वा के दिखाऊं तन्नै, जो तेरी घर तै एक भी कॉल जा रही हो, तेरे छोरे की जा रही हो और तेरी जा रही हो। बेबे, कोई बात कोनी, चल अपनी बात कोनी हुई। ईब तो बता दी। ईब तो एक बात, तू नू कहती, अक मैं भाई का भला चाहूं सूं। अरे यो तेरा भतीजा, मैं तेरा भाई, म्हारा भला हो जाएगा, इसमें तेरे क्या आंट लग गया सै, बता। मेरा तो भला हो रहा है, ये है ना, राजी रहनी चाहिए। ये गरीब सै, और जब भी मेरे बारे में इतना सोचै है, तेरै लाई आग नहीं लागती, और तेरा फिर भी इतना पेट पाप रहा चंद्रपाल, कित डूब कै मरेगा, कित कुआ जोहड़ कोन्या पावै कितना है। अरे बाहण का हक सै, दे दे। और भाई, इब चाहे तू ऐ कर और चाहे पै कर, मन्नै जमीन या ए चाहिए। तो बेबे, हक ना मैं करणा, तू तो ना बढ़िया तो बढ़िया। क्यों लूंगा बढ़िया? मैं तो या हॉस्पिटल आली जमीन लूंगी बे। बेबे, नू नहीं करया करै सै। देख, बाहण सै ना, सदा भाई कानी लुभ्या करै सै। और तू बेरा कोनी, तो भाई दुश्मन लगण लग गया तन्नै। भाई, बात सुनो, एक तलाक तै, इब तो चाहे तू किम्मे कह ले, कितना स्याणा बण ज्या, ठीक सै, तेरी आंख्यां में ना छल कपट न्यारा ही दिखै है, या जमीन मैं तन्नै दूं कोनी। बेबे, छल कपट किम्मे कोनी, कति मन साफ सै मेरा। देख, पूरा यो अस्पताल बन जाएगा ना, तो म्हारा गुजारा हो जाएगा। वो भी तेरा भतीजा है सै ना, वो बेचारा दुख पावैगा। भाई, इस जमीन नै तो मैं बेचूंगी, खाता नंबर है वो मेरा ले राख्या सै, इसकी जमीन के नंबर सै वो मेरे धोरै जा रहे सै, इसनै बेचकर मेरे खाते में सीधे रुपये टन दे ना आवेंगे। मन्नै या जमीन बेचणी सै तो बेचणी है भाई, तू दुख पाओ चाहे तेरा छोरा दुख पाओ, मन्नै इब किसे तै कोई मतलब कोन्या। चल रे सोमड़े, मन्नै तो वा कहावत सुणी थी, अक तित्तर जाणै तित्तर की, और ना जाणी इसके भीतर की। अरे ये तो पापी आदमी है। हाँ बेबे, सुण तो। नहीं, इसनै एक बार भी न्यू ना सोची कि बाहण नै बुला कै नै और घरां बैठा के मैं बता दूं। ये माड़ा आगे सी तई मार दिए, यो गोबर देखिए। ये रामफल आले डांगर चढ़ जाए चौतरे ऊपर तै। किम बात नै ठा दिए, और थोड़ा अड़न तै भी कर दिए, पाणी तै करना पड़ा ताई। मैं ल्या के दे दूं तेरे, ना चाल दे हो तो। ये चाल है ताई, तू भी बात मारनी ना छोड़े। मैं तो नू कहूं बांस की झाड़ू ल्याणी पड़ेगी, फिर काढूंगी आगे नै। इब या झाड़ू तो गंदी हो जाएगी अड़े। आदमी की नीयत गंदी हो सै, झाड़ू का के गंदा अर के अच्छा, या तो गली में मारया जा करे, पैर की जूती नै के सिर पै धरया करे। ताई, तू तो करड़ा काम करण लाग रही, काम भी करवावे और बुराई भी करण लाग रही सै। और इन बातां तो छोड़, बुआ आ रही सै, के बात? मन्ने तो इसा मतलब लागे है किमे और मकसद तै आ रही सै वो बुआ तो। मन्ने तो बेरा कोनी भाई, वो के मतलब तै आ रही है, तू बता दे। तू ए चुगदा हांडदा होगा बात नै। ताई, तो तू समझाओगी ना तो फर्क सै। मैं तो या ए कहूँ सूं, इसा हमने के कर रखा है जो म्हारा ना आंदी और थारा आवे है? अच्छा, इसका मतलब यो सै कि वा म्हारा आवे है और थारा सुहाण कोनी इस बात की। ताई। सुहाण आली बात कोनी, थारा आवे सौ बर, पर रोला यो है ना, म्हारे भी आवे, म्हारे भी तो मुंह माथा देख के जा, हम भी मुंह माथा देखा बुआ का। ताई, सीधा माथा बोलती भी तो कोना, आणा तो बहुत दूर की बात है। और रही बाबू की बात है, तो बाबू की बात तो जब्बे काट दे है, बाबू को तो स्यामी हो जा है, तो हम समझा देना थोड़ी बहुत, दोनों ही भाई बराबर है उसने तो। अरे लखण ऐसे है, सीधा माथा बात करो ही कोन तम। हम के ना करते ताई? आएड़ी ना चाह पाणी की पूछण लाग रहे, रोटी पाणी की पूछण लाग रहे, सुथरा गाबा लत्ता देण लाग रहे, और के करा बता? बुआ थारे तै ना बतावे, तो इसका मतलब हम किमे देंदे कोनी बुआ ने, थम तो दे हो, हैं? फिर मैं दूं, मेरा आवे जिबे दूं सूं। तो फिर ताई तै म्हारे तै अड़ी क्यों लगा हो? सीधी कह दे भाई, कह दूंगी, नाट जा। और मैं तो थारी भलाई खातर सोचण लाग रहा हूँ। भाई मेरी बात सुन, मेरे घरे आवे ना धी ध्याणी का मन्ने मान मारणा ना आवे, और तेरे माँ कोनी, ओड़े बैठ के किस तै बतलाओ वा, तेरा बाबू अपना पगड़धारी बांध के पगड़ी बाहर चला जा। या कोनी के? अच्छा, उम्र का फर्क कोनी। आण में घड़ी हम भाभी नणद सो बतलावां। ताई। थारे तो इसे बात इन बातां छोड़, आओ है ना आओ है, बात सुन ले, मेन बात या है। के कहना चाहो, कह दे तू। मैं तो तेरा फायदा की कहना चाहूँ सूं, अर सुन दियो तो सुन ले ताई। मैं तो न्यू कहूँ हूँ, जब वो आई है ना, उस किल्ला खातर आई है, नूनी आला किल्ला खातर। फिर दे दे भाई, छोरी अपना हक लेवेगी, छोड़े थोड़ी गी। मैं न्यू कोनी कहंदा, मेरा कोनी आधा किल्ला, उसमें का थारा भी जा है। फिर मैं तो दे दूंगी राजी हो गए ने, मैं तो कह दिया तेरी जमीन हमने ना चाहिए। अरे उस बुआ ने तो दूसरा किल्ला दे देंगे, उससे तो ऐडी थोड़ी न है। अरे इसमें है दोनों भाई की, मेरी सोमड़ की जिंदगी बन जाएगी, मैं तो या कहूँ सूं। भाई, अक जिंदगी खो जाएगी। मेरी बात सुन, मन्ने तेरा ताऊ कह के मरया था, अक मेरी भाण का मान ना मारिए, मैं तो उसका प्रण पूरा करूँ सूं। अच्छा उसका, अर न्याऊ मेरा, वा जो कहेगी, उसमें तो हम जमीन दे देंगे। कौन सा हिस्सा लेना आगी, बात सब कुछ सब की मैं तो कर दिया, इब थमने भी तो बेरा होना चाहिए। थम तै कौन ल्याई ताई सा? आज तो या मोटर लेके जानी पड़ेगी। कोई ना, वह दूसरी खराब हो जाए जिद्दे। अरे माँ ठीक कहती, अरे गाड़ी ले ले, गाड़ी ले ले, पर गाड़ी का काम भी कोई ना। बाजार में यो बैंक से खराब माटी हो जैसे। मामा का फोन, आज तो कई दिन में याद करे मामा ने। मामा राम राम। राम राम बेटा दीपक, ठीक से ना? हाँ मामा ठीक सूं, थम सुनाओ। बढ़िया भाई। मामा, कई दिन में याद करे, कई दिन में के, कई सालां में। अरे ना भाई, न्यू तो माँ याद आ गई, दीपक तै बात कर ले। और ठीक ठाक से ना? मामा, हम तो ठीक सां। और बस थारी दया से, थारा आशीर्वाद ते चाले रहा है काम, किमें किमें कर दे रहा सां। ले भाई, दया तो भगवान की से, काम धंधा ठीक से तेरा? मामा, मौज हो रही से, थमने इतना रुपया मेरे ऊपर लगाया, हर मैं कामयाब कर दिया, बहुत बड़ी बात हो है। हर मामा भाणजा खातर कर दे तो और घणी बड़ी बात हो जाए। बेटा, ये तो हमारा फर्ज से। देख, तू भाणजा से, न्यू कहा करे से, भाणजे का भला कर दे ना, उसतै बढ़िया किम्मी कोनी होंदा। पर बेटा, मैं तो भाणजे नै सोचनी चाहिए मामा खातर, क्यों? वो बात तो ठीक से बेटा, वो तो देख आप अपनी समझ हो से। म्हारा तो यो ही फर्ज से भाई, किसी का भला हो जा, और भाणजे का तो भी धर्म होया करे से। हाँ, ये तो सही मामा। हाँ बेटा। बताओ, कुकर याद करे एकदम फोन उठाना सवेरे सवेरे? बेटा, मन्ने तो एक काम खातर फोन करया था। बताओ। भाई, तेरी माँ आ रही से उरे। हाँ, आ रही से ने। हाँ, तो भाई, वा जमीन से ने, वा न्यू कह से, मैं मेरा हिस्से की लेके ने और बेच के जाऊंगी, और मान रही कोनी। बेच के जाऊंगी? हाँ। यो कौन सा मतलब से बेच के जाऊंगी? मामा, मजाक कर दी पाओगी, थारी भाण से ने, थारे तक किमें फालतू से वा। अरे मजाक करने की आदत से मेरी माँ की, मन्ने समझा के भेजी थी, माँ दोनों का बराबर बराबर नाम करवाइए, या बात तो कही थी मन्ने। बेटा, मैं सुथरी ढाल बात कर ली, वा तो न्यू बोली मैं बेचूंगी मेरी जमीन, और भाई मैं मेरा नाम करा दो और किम्मी करो मेरी जमीन का, और मजाक कोनी कर दी। ले, नाम तो मेरी माँ का सही है, पहला ही थारे तीनों का नाम आपे आएगी थी। हाँ, वो तो तेरा नाना मरे पाछा आएगी थी भाई। हाँ, पर मामा, थम टेंशन ना लो, मैं मेरी माँ तै बात करूँगा, हाँ, मेरी माँ ने समझाऊँगा और कहूँगा उसने कि भाई, यो कोई मतलब वाली बात तो सै कोन्या। बेटा, या इसे बात खातर फोन करया है, अगर उसने समझा, वा सोमड़ और के चक्कर मार रही से और उनकी बात मानने से, वह जिस तरह कह दे से ने, नुए उससे बड़ा हो जा से। नरे बावले वो रह गए। अरे जमीन तो उनकी भी जागी और थारी भी जागी, बराबर जमीन जागी दोनों की। मतलब आधा आधा किला दोनों का गया, किला तो दोनों घट गया। फिर समझ में तो कोनी आवे उनके, अक वो न्यू सोचे, म्हारी बेशक चली जाओ, अक इसका नहीं रहनी चाहिए। मामा, थारा भाणजा थारे गैल ही से, टेंशन ना ल्यो। आज जितने थारे जो हक से ना थारा, वो थमने मिलेगा, और उनका हक उनने मिलेगा। और कोई हेर फेर कोनी हो, मैं मेरी माँ तै बात करूँगा, आके थारी बोड़िया तै करवाऊँगा बात, वा करेगी बात, बात करके मेरी माँ ने समझा देंगे और थारी जमीन थारे धोरै छुड़वावांगे, ठीक से? बेटा, या समझा तू, देख, फोन पर मानना तो ठीक से, नहीं तो तू आ जाइए एक बार। टेंशन ना ल्यो मामा, थारे खातर मैं आधी रात ने खड़्या सूं। ये तो जाऊँ ड्यूटी पे, लेट होने ला रहा सूं, सांझ ने आके बात करूंगा मैं। हाँ, ठीक से भाई, चल्या जा ड्यूटी पे तो। देख, हाँ। न्यू से भाई, जमीन रह जाए ना तो तेरे भाईड़े से वह, हैं, संदीप से, उनकी जिंदगी बन जाएगी। और मामा, सोमड़ का समझ मान दी कोनी। समझू सूं मैं, बेचारे गरीबी में पूरी जिंदगी काट दी बेचारा ने। और हमारे तो पहले बावल रही से, दाव में बैंक में मैनेजर लाग रहा, रुपये की हमने जरूरत है कोन्या, 60-70 हजार रुपये मैं कमाने ला रहा सूं महीने के। बाबू वाले भी थोड़े बहुत सही हैं, और इब तो किले काले भी ठीक हो रहे हैं, तो कोई दिक्कत कोनी मामा, मैं जान लाग रहा सूं, ठीक से? भगवान का दिया सब किम से थारै, फिर बेरा कोनी बेबे का लोभ आ रहा भाई। वा कोनी मान रही। मामा कोनी आवै लोभ, मैं एक बार ड्यूटी पे जाऊँ मामा, आके करूँगा बात, ठीक सै? ठीक सै भाई, बात करके बताइए मन्नै। ठीक। आज मान जाए ठीक सै ना, फिर एक बार चक्कर भी मार लिए, मिल भेंट भी जाइए। जरूर, जरूर मामा। ठीक सै मामा, राम राम। राम राम बेटा, राम राम, खुश रह भाई। पूछूं तो सरी माँ नै, के पवाड़े रच दिए, सै तो कोन्या माँ। हेलो। हेलो। माँ राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक हो? हाँ ठीक सां, तम ठीक सो ना? बस बढ़िया, मैं सोची दीपक? माँ ठीक सै वे भी। मैं तो नू फोन करया, मैं नू सोचूं थी, मखा बेरा ना माँ हमने भूल तो ना गई है, कै दिन होगे गई नै, आण का नाम ही ना लेते। ए बेबे, बस इसे पचोले में फंस रही सूं। आऊंगी बेटी तगाजे तै, बस ये काम हो जाए एक दो दिन में। वो माँ, काम की तो बात इसी है, वो थारा बेटा भी मन्नै नू कहवै थे के थम जमीन जमीन मांगो हो। उनने तो या बात कह के भेजे थे ना कि भाई उनका सुलझेड़ा करवा आइयो, बाकी आप क्यां का हिस्सा मांगो उन पै? बेबे घणे स्याणा दो बाप होया करे, भूखा ए सोया करे। ठीक है, वा जमीन मेरे नाम करण की कह थी। अच्छा। और वा मेरे हो भी गई थी। हाँ। फेर न्यू बोले अक बोले ना, हम तो ना या जो जिसमें पाणी कोन्या ना, या जमीन देंगे। मैं बोली, मखा कोई बात ना भाई। उस टाइम पर मैं रूस गी। इब वा जमीन आ गई हॉस्पिटल में। अर इब इनकै हो गया लोभ। इब न्यू कह सैं, या जमीन छोड़ दे, हम तो तन्नै पाणी आला किल्ला दे देंगे। पर माँ, चाहे वो पाणी आला देओ, चाहे अपना वो हॉस्पिटल आला देओ, के बात होगी? जमीन उन्ने की है, उन्ने के छोड़ो ना। नू कह्या करैं, बेटी तो मुआवजा लेके भी ना आवै, किसा किल्ला माँ, अपणा भगवान की ज्यादा सब कह की मौज सै। बेटी, मैं के इस किल्ले नै अपणे दीपक के नाम करवाऊं हूँ? मैं तो इनके तै लेकर ना अर सोमण के नाम करवा दूंगी। उनके पहलां भी बिना पाणी आले किल्ले ठहरे हैं, बेचारे खेतां में किमे होता ना, ऊँ भी बाप का साया कोन्या, दो पीसा का सहारा लाग जाएगा, ज्यां तै ये पवाड़े रचण लाग रही। पर माँ, अगर ऐसा कुछ है तो आप इन्हें आपस में बिठा के बात करवाओ ना। मानता तो कोन्या, होई थी आपस में भी बात, एक बात पाड़ रहा है, अक यो किल्ला छोड़ दे, यो किल्ला छोड़ दे। बता। और माँ, इब आप एक पै तै लेके ना दूसरा नै दे आओगे तो ये अच्छी बात थोड़ी ना है। बेटी, एक बात बताऊं, गरीबी भी होया करे। वह एक उन धोरै भतेरा पैसा है, भतेरा नामा है, जमीन है, वह सारी पाणी की है, बढ़िया किल्ले है, अच्छा अनाज होण लाग रहा है। सोचणी तो उसनै चाहिए, अगर अनाज होया है, दाणा होया है, वह हांडै बाहर तै ल्यांते हैं, उन्हें सहारा नहीं लाणा चाहिए बेटी? माँ, सोचनी तो चाहिए फिर। तो भाई भाई की ना सोचेगा तो के बाहण भी ना सोचै अपने भाई के बारे में? माँ, भाई भाई हो है, लेकिन बाहण ब्याह पाछे न्यारी हो जाए। अरे बाहण अगर एक पै तै खोस के दूसरे नै देगी। अर माँ, अगर रही बात बंजर जमीन की या उनका जिसी त्यारी, सबका आपका कर्म चाल रहा है। हिस्सा सिरे एक बार बंटवारे होया करै, नू थोड़ी ना है सारी उम्र किल्ले ए बंटवारा भी इसने, यो घणा स्याणा है बेबे, बंटवारा इसने अपने हिसाब तै कर राख्या है। जो पाणी आले किल्ले हैं, वह तो सारे आप ले बैठा है। इन तै ठा के ना, अर वा ना गाम के सहारा आली जमीन वा दे राखी है। इब उसमें के खाओ कमाओगे बेबे? देखे आरजू, चाहे बेटी तन्नै बुरा लग गया हो, चाहे भला लग गया हो, मैं तो देख सहारा लाऊंगी, चाहे क्यूकर लाऊं, चाहे किस किम्मे हो बेबे, मन्नै तो यो फैसला कर लिया बस। माँ, ठीक सै थमने फैसला कर लिया, बाकी हम इतनी कहवां हां कि बुरी कोए सा भाई भतीजा तै ना बण के आइयो। ठीक सै? ना, ठीक सै, चिंता ना करे। ठीक सै, ध्यान राखियो अपणा, हैं, आ जियो तगाजे तै। ठीक है बेटी। ठीक है माँ। ताई, ए ताई। हाँ। के बात है? के था? तू तो सूधी छिपकली लिकड़ी। हैं? के बात होगी? बेरा भी कोनी के तन्नै, के बात होगी? सुनीता। लुगाई। ए, एक तो मेरे आंगण में खड़ी होगी नै, अर मन्नै ये बकवासबाजी अच्छी ना लागे। जै तै बुआ तै तू राजी राजी बोलै थी के, क्योंकि वो अपणा हिस्सा थारा नाम करवावै है ना। हिस्सा नाम करवावै है? बेबे, गलतफहमी होगी तेरै, इसी किम्मे बात कोन्या, कोन्या ना माँ? बेबे, मन्नै तो बेरा कोनी, ये आड़े तेड़े इन्ने ना आवे है, दोनों लोग लुगाइयां नै। ताई, तन्नै किम्मे कोन्या बेरा, जो भी बेरा ना मन्नै बेरा है, अपणी कानां तै सुण के आई हूँ, अपणी बेटे की बहू तै बात करण लाग रही थी बुआ। ए तम ठाली सो, यो ए काम सै तमनै, कोले लाग लाग बात सुणन की। म्हारे सासू बहू का काम बहुत सै। अरे बेबे, बुआ जै बात करे है, इसमें म्हारी के गलती है? वा चाहे किम्मे बात करो और किससे तै बतलाओ, हमनै कोई मतलब ही कोन्या। ये अपणे भाषण तो अपणे धोरै राखो, पहली मेरी बात तो सुण लियो कि मैं के कहणा चाहूँ हूँ। हाँ, सुणा दे। सुणा दे कि ना सुणा दे, तन्नै कही ना, अक वो एक किल्ला म्हारा नाम करवा दे, सोमण का नाम करवाण लाग रही है। मैं अपणा कानां तै सुण के आई हूँ, अपणे बेटे की बहू तै कहण लाग रही थी। तो जबान संभाल के बात कर। जबान संभाल के बात करण लाग रही हूँ ताई, जब भी तू उस तै राजी राजी बोलण लाग रही, म्हारे कानी आण ना देती। औकात मारे। औकात में तो तू रह ले ताई, भाई का हिस्सा खा के किते चैन ना पावे तू। तो हमने हिस्सा चाहिए भी कोनी, तू क्यां तै निकलन हो रही है? देण लाग रही थम हिस्सा, बुआ थारे ती तो दे के जाओगी। ये तो वा देवे तो हम के करियां? रुक जा ना बेटी, रुक जा ना बेटी, हो गया के तेरा भाषण है? और किमे कहना है? इब मेरी सुन, अर मैं बोलूं इतना चुप रहिए। ना तो हमने उसते न्यू कही अक म्हारे ती किल्ला दे दे, अर ना हमने बेरा वा किसका नाम करवावे सै, अर उसका किल्ला आग लगाओ, चोरां की धी चिंडालियां के जाओ, मन्ने कोई मतलब कोनी। रही बात मेरा आण की, मैं उसका मान राखूं सूं, तो मेरा आवे सै, मेरे गेला राजी बोले, तो थारे तलवा में आग क्यों लाग रही सै? म्हारे तलवा में आग ना लाग रही ताई, आग तो थारे लाग रही है। क्यों इनका नहीं जाण ना देवा, इनका हिस्से का भी आधा किल्ला वो थारे बेटे का नाम करवा ए, मन्ने तो पहले चाहो थी ना। पहले मन्ने न्यू कह दिया था, म्हारा ले ले तू, हमने कोई मतलब कोनी। वो तो सारा लगाओगी, अक भाई इनका वो भी ना होवे। कह दे ना, तू कह दे म्हारा ले ले। देख तो। हिम्मत कहण की। कौन सा? म्हारी तो हिम्मत कोनी ना, ना तो देण भी जाणा। तू सूधी छिपकली होके के खड्डे खोदण लाग रही। मन्ने पंचायत करी है के मेरे किल्ला नाम करवा? वा नाम करवाण लाग रही फिर। फिर उसका मार टक्कर जाके। उसका मैं क्यों टक्कर मारूं? मैं तेरा मारूंगी। क्यों मारेगी म्हारे टक्कर में? मार के देख। रस्सी तो बांध रखी। बस ना बोली ना पाओगी थम। आधा किल्ला में के हो जाएगा थारा? तू चली जा अपना पाया। चली जा के। हाँ। हम तो न्यू करया करते, चल बड्डी है, ज्ञान बांटेगी, मन्ने के बेरा के हमारा हिस्सा ही बंटवा देगी। इब बांट दूंगी तना भंडार, चली जा अपना घर। आधा किल्ला देण कोना दूं, ठीक सै, मैं भी असली हूँ। तो ले, हमने चाहिए कोनी। माँ, मन्ने कही थी ना। बेटी, मन्ने बेरा है कोनी इस बात का। मन्ने कही है के उस तई तू म्हारा नाम करवा? मैं तेरे ते न्यारी किते जाऊं सूं के? तो देख ले, कितनी कितनी सुना के चली गई। फिर मन्ने न्यू बता, इनका तो न्यू आग लाग रही है कि वा उरे क्यों आवे सै? रोला तो यो सै, समझे कोनी तू। बिना बात का रोला हो गया, गाम में बात चली गई तो न्यू बदनामी हो जाएगी। गाम में बात चली गई तो गाम ने बेरा सै अक मेरा ब्योंत किसाक सै अर उनका किसाक सै, सारी दुनिया जाणे सै। ठीक सै, थारा बेटा आओ तो उस तो सै ये जिते तो उनका जा कोनी। बेटा आगे जिक्रा तो कर दियो थारा। ये बुआ का के करना है इबे? याड़ा पड़ी छाती फूकण ने। के करना, के कर दिया ये बुआ ने, के कर दिया? मेरा कोनी के कर दिया। वो किल्ला ना पूरा सोमण का नाम करवाण लाग रही है। जाए तो ताई अपना कानी कोनी आण देती बुआ ने, क्योंकि उनने किल्ला चाहिए था। इब के करा तो बुआ जो करेगी, करेगी। ये बुआ का सर फोड़ा जाना है। ये बुआ की चीज है, मेरा नाम कराओ, अर कराओ चाहे सोमण का। शर्म तो बुआ ने आनी चाहिए। जब नाम भी कराओ है तो दोनों भतीजा करावे, दोनों का बांडा भी आ जा। पर ना, एक दिखे सै बुआ ने तो सारी उम्र होगी न्यू करदे करदे, बडगर के बालक दिखे अर बडगर ए पहले दिख्या, चाहे वो मर गया हो। छोटा तो दिख्या है कोनी, ना उसके बेटे दिखे, ना मेरा बाबू ढंग ते दिख्या उन्हें। उसका भाई एक के था, वो बडला। तो कोई बात कोनी, बडले अच्छे लागे है ना, तो बडले कनी जाओगी। इस घर में तो मैं भी ना रहण दूं, हाथ पकड़ के काढूंगी बे। पागल हो रही के, यो काम ना करना है। दुनिया देखे के कहेगी, दुनिया की ये अपना सहमी आले। तो दुनिया की फूट रही के, जो हिस्सा लेके उसका नाम करवाण लाग रही तो है। भी आपा अच्छे कुहावांगे, आपा ने दिया सै, उनने दिया है, खाया है, खोस्या है, लिया है, आपा ने कोई मतलब कोनी, आपा ठीक रहने चाहिए। और आपा इसे सा कोनी, तेरे ये संस्कार रखे हैं? कोई बात क्या अपने ये संस्कार है कि घर ना उड़न ताड़ दे? इसी सी आ जा ना, जब बना दे हैं, पर मेरे पे कोन देखे जा, मैं कोना रहण दूं 1 मिनट भी इस घर में। तेरे में उसमें फिर के फर्क रह जाएगा? कोई बात कोनी, फर्क रहो चाहे ना रहो, पर मैं इस घर में रहण कोना दूं। बावली हो रही है। दोगलापंती करती आई है, एक के भाई करण दे फिर। तू तो तेरा दिखा, जो तन्ने जो संस्कार मिल रहे वे दिखा, तू वो कर, तो उसकी खातर अच्छा कर, तो उसकी सेवा कर। तो आ रही है, नाम क्यों करवाण लाग रही है? अपने ले जा रहे हिस्सा, जब तो न्यू संतुष्टि थी, चल कोई बात कोनी, अपना नाम लेके लेगी, पर उनका नाम करवाण लाग फिर तो वह राख लेंगे, वह कर देंगे, इसकी खातिरदारी हम क्यों करांगे? बुआ चाहे किल्ले ने कुआं में गेरो, चाहे उनका नाम कराओ, चाहे गेले ले जाओ, तन्ने आपा ने दे दिया ना, तो क्यों इतनी भड़क ठा रही है? कित्ते जाण दो, आपा ने तो रिश्तेदारी निभाणी है, गाम राम में अपना पहचान ठीक राखणी है। ना, उन गंदा की हमने कोई जरूरत कोना, ठीक है? उनने का दौरा रह लेगी, किल्ला तो देवा बड्डा भाई तै, हैं? और छाती फूका मारी। छाती के फूकना लागे था? के बात है? जब मेरी माँ होंदी तो उसकी सेवा पानी कोन कर दी? या बुआ आ रही है, कोई दिन क्या आ रही? माँ अर बुआ में बहुत फर्क है। माँ दोगला व्यवहार कोनी करा, थमने किमे कोनी करना ने? मैं कोनी करना ने? तन्ने भी कोन करना किमे। तो मैं तो इब्बे करूंगी, इब्बे हाथ पकड़ के काढूंगी उसने। यार बावली होगी, बता के खामेखाई बात हम चाल रही सै। बुआ, बतेरा कर लिया आराम, नू कर खड़ी हो अड़े तै। क्यों? खड़ी हो ले। क्यों? क्यां तै खड़ी हो ल्यूं? मेरे भाई का घर है यो, तू कौन है काढण आली? कौन सा भाई? कित का भाई? भाई तो तेरा वो है जिसका जमीन नाम करवाण लाग रही है तू, तो उड़े जा, अड़े कोई जरूरत ना है, अर ना तेरी जगह अड़े। किसका जाऊं? यो मेरा भाई का घर कोन्या? ना, यो तेरा भाई का घर कोन्या। क्यां तै कोन्या? क्यां तै के, जमीन नाम तू उसका करवाण लाग रही, यो के लागा तेरा? लाकी लागा तेरा यो? देख लिया रे। रुकी जागी, थोड़ी घणी डट भी जा। नू भी देख ले, तेरे तै बड़ी है, अर बुआ लागे सै, सर पे चढ़ दिया है। बुआ की शर्म करेगी के या? कही सुनी बात का बतंगड़ बनाण लाग रही है। हैं? के सुन लिया तन्ने इसा? बात का छो आवे है, तन्ने कही कोना के अपनी बहुआं के, अक मैं सोमण के नाम करवाऊं हूँ। मैं अपनी बहुआं ने और अपने बेटा ने किस तरियां बड़ो चपड़ो रखूं? किम्मे करो तै, मन्ने नू कहियो किल्लर कुएं में गेर के आओ, अनाथ आश्रम में दो। तू के चिल्लाण लाग रही है? क्या हाथ रहन लाग रही? जा फिर उससे। देख, रोला मचा रखा बेबे। यो रोला है। इब्बा तो किल्ला बिक्या भी ना है, हैं? अर तेरी बहू काढण आली बन गई। अर जै किल्ला तेरे ते भी दे दिया ना, तो मन्ने दिखा है, अक मेरे पां इस घर में कोन्या रहे। अच्छा बुआ, ये बात छूत से और कोई कर गया के? हमने करे हैं वे। ए, डट जा बेटी, रोला नहीं करया करे सै। अर बेबे, तू तो समझदार सै, क्यों रोला करण लाग रही सै? के किल्ला, के किल्ला की बात, उस खातर सिर नहीं फुड़ा करे सै। अरे एक काम और कर ले बेबे, तू वो किल्ला ले ले। बस। अरे उल्टा चोर कोतवाल ने डाटे, अर बात तू किल्ला देण की करे है। घर में पायां ने ठिकाणा कोना छोड़ रहा। तो है, जब अपने छोरे की बहू कोन डाटी जानती, या के के कहण लाग रही है? अरे मैं उसके भी जाऊंगी, तेरे भी आऊंगी। अरे तो इतना हक सै मेरा। तो कौन नाटे है तने? नाटण लाग रही है थारी बुआ। तो हक ने तो खागी तू ही बे, कौन सा हक मांगे है? अरे जमीनां ते रिश्तेदारी जुड़े हैं के, हैं? जमीनां का सब किमे के? डाट, कोए दिन मैं थारे भी चीथड़े उड़ाती दिखा दूंगी। इब तो मेरी गैल लगी है, अर मन्ने तो दाता सिंह की पहलड़े दिन देख ली थी। आग में घी ना गेरै बुआ, भांडा ना फुड़वा आड़े, ठीक सै, चुपचाप चली जा आड़े तै। हाँ, लिकड़ जाएंगी तो। लिकड़ जाएंगी। के बात करे तू? ए बेटी, नू कौन बोल्या करे सै? अरे हट ना, किमे बात ना की। आज बाद से मेरा नाम भी ना लेती अपने मुंह तै। हाँ, तो कोना नाम लेते, पर इस घर में दोबारा बड़ ना जाइए, बता दी तेरे तै। तू ना बोल ले बेटी। अच्छा है भाई, इब तू मन्ने न्यू बता दे, अक वो किल्ला मेरे नाम का सै ना? हाँ, तेरे नाम का सै, फिर कौन नाटे सै? बस, इब देख तू। बेबे, वो किल्ला ले ले। मेरे का नाम मत दिखाओ बुआ, यो तो मन्ने बेरा है, तू उन्ने का नाम करवाओगी, करवा दे जा। क्यों कलह करवा दी घर ने? के आ रहा है? अरे के जमीन, अरे के जमीन की बात है? तन्ने जमीन ने प्यारी है के? और कोई प्यारा कोनी के? तो इसका इस घर में तू भी वो बुआ बरगी होगी के? बुआ बरगी मैं क्यों हो रही हूँ? ए बेटी, रोला नहीं करया करे सै। ये किल्ले के आड़े रह जाएंगे। रिश्तेदारी भी कोई चीज हो सै, प्यार प्रेम भी कोई चीज हो सै। कोई बात कोनी, उसका नाम किल्ला सै ना, ले लेण दे, आप ही ने तो भगवान और देगा। तो बाबू, छो इस बात का कोनी आ कि बुआ ने किल्ला ले लिया, छो तो इस बात का हो कि उसका नाम करवाण लाग रही है। तो यो कौन सा दुश्मन है, आधा किल्ला इसका नाम करवा देती। टाल, नाम तो था है। फिर तरवाया क्या उसने? तरवा लेण दे। मतलब फिर के बात होगी, उसकी चीज है, वा किम्मे करो, किसे का नाम करो, हाँ। बेचो, चाहे रखो, आप ने के करना तो कोई बात कोनी बाबू, उसकी चीज है ना, तो यो घर मेरा है, मन्ने बेरा की के बात है? इतनी बड़ी होगी तू कि बाबू के सामने नू कह घर तेरा है, हैं? के तेरा पातड़ा आ गया? तड़कन तेरे गाम जाके नू ना कह दी, मेरे जमीन दे दो, ना मैं गाम मेरे सासरे ना जाऊं। मैं बुआ, ना जमीन बुआ चाहिए। इसी गंदी कोना मैं, एक अपना भाई तो इस फालतू की हरकत करण लाग रही है तू। मेरा घर फलाना घर है। बाबू जी वही बात थी, मन्ने कोन कही मेरा घर है। तो बुआ ने कोना बड़न दूं मैं। बड़न कोन दे। अरे नू कौन पे आ रहा, तेरे तो माँ समान सै। बेटा, बालकां ने समझा दे, लड़ना अच्छी बात कोनी होंदी। तेरी बुआ पहली रूस रही थी, मुश्किल तो मनाई थी, इब वा फेर रुसा दी। बाबू, ना मानना है, इसी तो या होगी। मैं इसने ठीक समझा करता, समझदार मान्या करता, मैं कहा घर संभाल लेगी सारा, ये भी उजाड़न पाएगी, दिख गया ढंग। भाई, बेरा कोनी के हो रहा सै। अरे रिश्तेदारी नहीं बिगाड़या करे सै, कोई हो चाहे। रिश्तेदार तो बहुत बड़ी, घर ना कुत्ता आ जाए तो उसते भी रोटी गेरा करे, उन्हें ताड़िया कोनी करे, पर इसने यो लखण आओगा कोनी आओ, बेरा कोनी के सारे संस्कार पानी फेर दिए ना। हाँ, तो वा बात बताऊं सूं। ठीक सै। उन्हें कह दे। बुआ किन्ने गई सै? देख ली रे, बेरा कोनी के हो रहा सै इन बालकां के भी। ले बेटा। हाँ बुआ। काम बढ़िया हो गया है इब। यो ए चाहूँ थी मैं, यो दिया करवा। तन्ने तो रेत भी करवा दिया। रेत के बुआ नू ना, वो घर घर बना लेंगे। घर घर बना लिए। और? और मैं तन्ने कहूँ बेटा, चोखा भरत करवा लिए। हाँ, इबे तो और रेत आओगा बुआ। हाँ, इसमें। डुब्बा आवे है, खामखा घर में पानी बड़े। मुश्किल तो ईंट लाग गए हैं बेटा आजकल। फिर बुआ, मैं नू सोच रहा हूँ, गाड़ी भी ले लूँ एक छोटी सी। अरे छोटी क्यों? गाड़ी ले तो चोखी ले ली, तो रुपया का ओड़े कोनी। फिर भी सारे नहीं बरत्या करें बुआ, कल ने जरूरत पड़ जाए। सही कहा बेटा, रुपया बहुत बढ़िया चीज हो है, सारा एकदम तो नहीं खर्च करना चाहिए। और बेटा, हाँ बुआ। ठीक कर दिया ना यो काम? तन्ने जमीन आला ठीक कर दिया और मन्ने और ठीक कर दिया, म्याना पहले ही लिया आया। सही करया जब। और बुआ? जरूरी था। जाए। हाँ, हो गया है फिर। नाम करवा दिया। सारा काम हो गया, चिंता ना करे तू। हाँ। ठीक सै भाई। और के? इब तो कोई दिक्कत ना रही ना? इब कोई दिक्कत नहीं, वो किल्ला बिक लिया सै, पैसे थारे गोज में आ गए सै, इब कोई टेंशन नहीं तन्ने। इब नौ हाथ की सोड़ में सोइए, बालकां ने सुथरी तरियां अपने ले बुआ, एक काम रह रहा था, यो और करवा दे इब। के? ले बुआ, बैग तेरा। तेरे कपड़े एक काम तन्ने कर दिया, तो एक काम या बहू कर दे सै। बैग मैं बस एक दो दिन और डट जाएंगी। ना बुआ, भाई दीपक के कई फोन आ लिए। हाँ। इब डट के के करेगी, देख, अरे जमीन का भी हो गया रे। जमीन तो नाम हो ही गई, इब न्यू है, रह भी के गया हेमलता। अर बार बार चक्कर काटण में धी ध्याणी सुथरी ना लागे। दुखी होगी बड़ा, हम तेजा ताजा लावांगे, घर बनावांगे। समझ गई होगी मैं के कहना चाहूँ। मतलब भाभी? मतलब यो बुआ, अपना घर संभाल, अर रोज की रोज आड़े मुंह ठा के आण की जरूरत कोन्या। क्यों बेशर्मा की ढाल हो रही है? भाभी देखी बहू क्यूकर बोलण लाग रही है। सही कहवै है बहू, न्यू बता, भैंस बेच्यां पाछे धणी का के न्यू हो रहा, अगले की हो जा सै ना। हाँ, तो मन्ने भैंस थोड़ी ना बेची है, तो मैं तो अपने भतीजे कान्या ल्भाई हूँ, अपने एक भाई का वाए बात सै हक मारया है एक किस्म तै, और दूसरे भाई का सहारा लाया है। क्यों मारया है? तेरा किल्ला था कोनी? और था तो फिर मैं आधा आधा भी तो कर सकूँ थी। सुन, सुन, सौ बातां की एक बात सै, इब किल्ला नाम हो गया 100 मण के। हाँ, हाँ। इब तेरा किम्मे नहीं रह्या आड़े। तन्ने हम जाणदे नहीं, तू हमने जाणदी नहीं। किसी बात? म्हारा तेरा रिश्ता खत्म, मैं तेरी छाती फूक ली। किसी बात करो हो? तू पकड़, सही करां हम। सही कहा। भाभी, माँ, वो तो दे दे बुआ की, मान तो दे दे। ले आए 10 रुपये। 10 रुपया की जरूरत कोन्या, न्यू थोड़ी ना ताड़्या करे। ए, मैं तो थारे सुख की मारी कहूँ थी भाई। ए, न्यू कोन ताड़्या करे, चल। बुआ राजी खुशी चली जा ने, क्यों बेइज्जती करवाओ अपनी? धक्के मार के काढ दे, ठीक सै। ना धक्के धक्के मारने हैं, पर जब न्यू कह दिया एक बारी, तेरा म्हारा रिश्ता ही ना रह्या, हाँ। तेरे समझ में ना आंदी। फिर पर क्यों? कोई ना माँ बुआ, कोई ना, चल घर संभाल अपना, जा। हाँ। ना भड़क। सुन। 100 मण, तू तो न्यू कहता कि बुआ मैं तो शुरू ते तू अच्छी लागे है। तो तू ए अच्छी लागे बुआ, मन्ने तो इब भी लागे है। फिर वाह नहीं देख, सारा काम हो गया, तेरा के काम है? मेरी बात सुन। क्यों दुखी हो हमारे? इब न्यू भी ना सोचिए, अक भाभी ने धक्के मार दिए तो किल्ला उल्टा ले लूंगी। किल्ला तो हमने ब्याना ले लिया, बेच दिया, कोई मतलब कोनी तेरा किल्ले ते। इब तेरा कोई काम ही कोनी म्हारे, तो के वो बता। आराम तै जाइए बुआ, हैं? और पूछ के एक बार फोन जरूर कर दिए। हाँ। चली जा। गर्मी हो रही बुआ, देख तावली चली जा। पाए कोनी पट्टे। देख तो के ढीठ हो रही है। 10 का तो दे देंदी, मैं जांदी। अरे दे रखा सै 10 का। खाली हाथ ना भेज्या करे। हाँ। आजा माँ। कोई ना, चलो, आजा माँ, भीतर आजा। कंडा छुट्या, आँख फूटी, पीड़ भाजी। किल्ला गया हमारा नाम। बस। रपिये आ लिए माँ, किल्ला के नाम होता है। के सोची थी अर के बन गई मेरी गेल्या। देखण की भी चोर होगी। अपने पायां पे अपने हाथां तै कुल्हाड़ी मारी है। इब तो इस घर में भी ना जा सकती। के मुंह लेके जाऊंगी? के कहे बेबे, क्यों ना जा सकती? तेरा ही घर सै यो। सुणे, हमने कद्दे फर्क कोन समझा तेरे में। तू पहली भी म्हारी भाण थी, आज भी म्हारी भाण सै। भाई, तेरा होगा बड्डा दिल, पर मन्ने बेशरमाई करण में कसर ना छोड़ी। अरे एक भाई के मुंह में तै टूक काढ़ के अर दूसरे के में दे दिया। एक बार भी न्यू ना सोची कि बाहण ने दोनों भाई प्यारे हैं, पर लभी भी न्यू थी, मगर इसका नरम ब्योंत सै, पर मन्ने न्यू ना बेरा था अक मेरे या न्यू बेबे के जूत मारेगी। बेबे, इसमें तेरा कोई कसूर कोनी, ना कोई तेरा दोष। देख, वा जमीन तेरे नाम आवै थी अर तेरी थी वा। इब तू चाहे किसे ने दे बेच अर, चाहे भाई अपने भाभी ताई दे दी, तन्ने तो भला ए करया था। भाई। हैं? फिर देख नू सै, तन्ने तो अपनी ओड़ तै अच्छा ए करया, इब आगले अच्छे ना हो, इसमें तेरा के कसूर सै? मेरे बहू बेटे ने बहुत समझा के भेजी थी मैं, माँ, तू आज न्याय करण जावे है अर बढ़िया न्याय करके आइए। अरे मैं के दिखाऊंगी मुंह उन्नै अपना? इब तो साची बताऊं भाई, इसा जी करे है कित जान ने दे दूं। ए बेबे, चुप, के बोलण लाग रही सै? इसी बात बोल्या करे के? मरे तेरे दुश्मन अर तेरे बहू बेटे। अरे तेरे बहू बेटे तो हीरे बरगे सै, उन बरगे तो बहू बेटे कोनी होण के। तू तो बिना काम चिंता कर रही सै, किम्मे कोनी कहूंगा तने। भाई, वो कुछ ना कहवे, मन्ने भरोसा है मेरे बालकां पे, पर मैं क्यूकर शक्ल दिखाऊंगी? अरे मैं इस लायक कोना रही कि अपने बहू बेटा ने जाकर मुंह दिखाऊं। भाई, माफ कर दिए रे। एक माँ के जाए आपां, अर आज इस मोड़ पै आके खड़े हो गए। खिंडे खिंडे हांडां, तू किते, मैं किते, या किते। सारा कसूर मेरा भाई, किसे का कसूर कोन्या। बेबे, कित्ते जाण की जरूरत कोनी, तेरा भाई सै, जीवै सै ना, हर घर आया। अर बालकां नै है ना, तेरे आल्यां नै भी समझा दूंगा अर मेरे आल्यां नै भी समझा दूंगा, कोई किम्मी कोनी का तन्नै। भाई, तेरे घरां पां टेकण की भी चोर हो रही हूँ मैं, बहुत बड़ी बड़ी बात कह के आ रही हूँ तेरे घरां। अरे तो तू मन्नै जाण दे, रोकिए ना। ना बेबे, नू किस तरह जागी? हाँ, छोड़ अरे भाई। बड्डा स्याणा कह दिया करै सै, बुरा नहीं मान्या करै सै। ए बेबे, मैं बुरा कोनी मानदा, तो बालक भी बुरा कोनी मानै। तू या बात दिल पर ना ले। थोड़ा सा तो प्रायश्चित मन्नै करण दे भाई। बस, ये मेरे पाछै पाछै ना आवे। ना बेबे। छोड़ मेरा हाथ। मान मेरी। माफ कर दिए बस। बेबे। ये मेरे पाछै ना आइए भाई। सुन बेबे। ना आऊं मैं। ना, ना, नू जाण कोन दूं मैं, मेरी बेबे है तू। और तम भी सुन लो, इसा काम ना करो। वा बाहण थारे बारे में सोचै है, अच्छा सोचै है, बुरा सोचै है, किमे सोच के तो करती होगी। मतलब अच्छाई करै तो भी उसकै लात लागै। पर मन्नै बड्डे छोट्यां तै एक बात सुनी थी, अक बाहण नै ना भाई एक से होणे चाहिए, चाहे नरम हो चाहे गरम हो। झोला टेकण नै भाई ए होया करै, माँ बाप तो लाड करण नै होया करै रै। इसा क्यों करो हो? खास कर ये छोरी, के करोगी जमीनां का, के करोगी उस धन का? अरे तमनै बुलावै है ना, पीहर के रूख दिखावै है ना थारे ताईं, तो फिर क्यों अपने भाइयां तै बिगाड़ो? ना बिगाड़ो, रिश्ते कमाओ। पैसा आणी जाणी चीज है, है तो है, ना है तो ना है। जो ये रिश्ते बने रहेंगे ना भाई, तो पैसा अपने आप आ जाएगा रे। तो ये हमारी एक छोटी सी कहानी थी, समझाण का प्रयास था। और नू खास कर ये मेरी बाहण है ना, ये समझियो इस बात नै। अर बेबे, नू कहा करै हैं, भाई भाण तै पवित्र रिश्ता इस दुनिया में दूसरा कोनी। कोनी होता। हाँ, किसे का भी। खसम और मिल सकै है, भाई नहीं मिले। भाई नहीं मिल सकते। और ना बाहण मिल सके। पेट के जाए तो अपने हो। चल बेबे, चिंता ना कर, आजा।